श्रीगणेशाय नमः। अथ श्री महालक्ष्मी अष्टोत्तर शतनाम स्तोत्र। ओम विघ्नेश्वर महाभागो सर्वलोक नमस्कृत मयारब्धमिदं कर्म निर्विघ्नं कुरु सर्वदा। शुद्धलक्ष्म्यै बुद्धिलक्ष्म्यै वरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सौभाग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वचोलक्ष्म्यै काव्यलक्ष्म्यै गानलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते शृङ्गारलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धनलक्ष्म्यै धान्यलक्ष्म्यै धरालक्ष्म्यै नमो नमः। नमस्तेष्टैश्वर्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गृहलक्ष्म्यै ग्रामलक्ष्म्यै राज्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते साम्राज्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शान्तलक्ष्म्यै दान्तलक्ष्म्यै क्षान्तलक्ष्म्यै नमो नमः। नमोऽस्त्वात्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्यलक्ष्म्यै दयालक्ष्म्यै सौख्यलक्ष्म्यै नमो नमः। नमः पातिव्रतलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गजलक्ष्म्यै राजलक्ष्म्यै तेजोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सर्वोत्कर्षलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्त्वलक्ष्म्यै तत्त्वलक्ष्म्यै बोधलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते विज्ञानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। स्थैर्यलक्ष्म्यै वीर्यलक्ष्म्यै धैर्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते दार्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सिद्धिलक्ष्म्यै रिद्धिलक्ष्म्यै विद्यालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कल्याणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। कीर्तिलक्ष्म्यै मूर्तिलक्ष्म्यै वर्चोलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्वनन्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। जपलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै व्रतलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैराग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। मन्त्रलक्ष्म्यै तन्त्रलक्ष्म्यै यन्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमो गुरुकृपालक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वेदलक्ष्म्यै नादलक्ष्म्यै शास्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वेदान्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। क्षेत्रलक्ष्म्यै तीर्थलक्ष्म्यै वेदिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सन्तानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। योगलक्ष्म्यै भोगलक्ष्म्यै यज्ञलक्ष्म्यै नमो नमः। क्षीरार्णवपुण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अन्नलक्ष्म्यै मनोलक्ष्म्यै प्रज्ञालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुवक्षोभूषलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धर्मलक्ष्म्यै अर्थलक्ष्म्यै कामलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते निर्वाणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। पुण्यलक्ष्म्यै क्षेमलक्ष्म्यै श्रद्धालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते चैतन्यलक्ष्म्यै
महालक्ष्म्यै नमो नमः। भूलक्ष्म्यै ते भुवरलक्ष्म्यै सुवरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रैलोक्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। महालक्ष्म्यै जनलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सत्यलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भावलक्ष्म्यै वृद्धिलक्ष्म्यै भव्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैकुण्ठलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नित्यलक्ष्म्यै सत्यलक्ष्म्यै वंशलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कैलासलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। प्रकृतिलक्ष्म्यै श्रीलक्ष्म्यै स्वस्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते गोलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शक्तिलक्ष्म्यै भक्तिलक्ष्म्यै मुक्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रिमूर्तिलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नमश्चक्रराजलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै नमो नमः। नमो ब्रह्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्र। नारद उवाच। ॐ वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवम् श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधां दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णु मानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च
गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्रीमहालक्ष्मी विष्णुदेवार्पणमस्तु। अथ श्री महालक्ष्मी अष्टोत्तरशतनाम स्तोत्र। ॐ विघ्नेश्वर महाभागो सर्वलोकनमस्कृत मयारब्धमिदं कर्म निर्विघ्नं कुरु सर्वदा। शुद्धलक्ष्म्यै बुद्धिलक्ष्म्यै वरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सौभाग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वचोलक्ष्म्यै काव्यलक्ष्म्यै गानलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते शृङ्गारलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धनलक्ष्म्यै धान्यलक्ष्म्यै धरालक्ष्म्यै नमो नमः। नमस्तेष्टैश्वर्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गृहलक्ष्म्यै ग्रामलक्ष्म्यै राज्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते साम्राज्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शान्तलक्ष्म्यै दान्तलक्ष्म्यै क्षान्तलक्ष्म्यै नमो नमः। नमोऽस्त्वात्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्यलक्ष्म्यै दयालक्ष्म्यै सौख्यलक्ष्म्यै नमो नमः। नमः पातिव्रतलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गजलक्ष्म्यै राजलक्ष्म्यै तेजोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सर्वोत्कर्षलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्त्वलक्ष्म्यै तत्त्वलक्ष्म्यै बोधलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते विज्ञानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। स्थैर्यलक्ष्म्यै वीर्यलक्ष्म्यै धैर्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते स्त्वैदार्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सिद्धिलक्ष्म्यै रिद्धिलक्ष्म्यै विद्यालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कल्याणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। कीर्तिलक्ष्म्यै मूर्तिलक्ष्म्यै वर्चोलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्वनन्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। जपलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै व्रतलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैराग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। मन्त्रलक्ष्म्यै तन्त्रलक्ष्म्यै यन्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमो गुरुकृपालक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वेदलक्ष्म्यै नादलक्ष्म्यै शास्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वेदान्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। क्षेत्रलक्ष्म्यै तीर्थलक्ष्म्यै वेदिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सन्तानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। योगलक्ष्म्यै भोगलक्ष्म्यै यज्ञलक्ष्म्यै नमो नमः। क्षीरार्णवपुण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अन्नलक्ष्म्यै मनोलक्ष्म्यै प्रज्ञालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुवक्षो भूषलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धर्मलक्ष्म्यै अर्थलक्ष्म्यै कामलक्ष्म्यै नमो नमः।
नमस्ते निर्वाणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। पुण्यलक्ष्म्यै क्षेमलक्ष्म्यै श्रद्धालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते चैतन्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भूलक्ष्म्यै ते भुवरलक्ष्म्यै सुवरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रैलोक्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। महालक्ष्म्यै जनलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सत्यलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भावलक्ष्म्यै वृद्धिलक्ष्म्यै भव्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैकुण्ठलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नित्यलक्ष्म्यै सत्यलक्ष्म्यै वंशलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कैलासलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। प्रकृतिलक्ष्म्यै श्रीलक्ष्म्यै स्वस्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते गोलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शक्तिलक्ष्म्यै भक्तिलक्ष्म्यै मुक्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रिमूर्तिलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नमश्चक्रराजलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै नमो नमः। नमो ब्रह्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्र। नारद उवाच। ॐ वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधां दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णु मानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय
स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्रीमहालक्ष्मी विष्णुदेवार्पणमस्तु। अथ श्री महालक्ष्मी अष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। ॐ विघ्नेश्वर महाभागो सर्वलोकनमस्कृत मयारब्धमिदं कर्म निर्विघ्नं कुरु सर्वदा। शुद्धलक्ष्म्यै बुद्धिलक्ष्म्यै वरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सौभाग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वचोलक्ष्म्यै काव्यलक्ष्म्यै गानलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते शृङ्गारलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धनलक्ष्म्यै धान्यलक्ष्म्यै धरालक्ष्म्यै नमो नमः। नमस्तेष्टैश्वर्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गृहलक्ष्म्यै ग्रामलक्ष्म्यै राज्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते साम्राज्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शान्तलक्ष्म्यै दान्तलक्ष्म्यै क्षान्तलक्ष्म्यै नमो नमः। नमोऽस्त्वात्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्यलक्ष्म्यै दयालक्ष्म्यै सौख्यलक्ष्म्यै नमो नमः। नमः पातिव्रतलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गजलक्ष्म्यै राजलक्ष्म्यै तेजोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सर्वोत्कर्षलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्त्वलक्ष्म्यै तत्त्वलक्ष्म्यै बोधलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते विज्ञानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। स्थैर्यलक्ष्म्यै वीर्यलक्ष्म्यै धैर्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते स्त्वैदार्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सिद्धिलक्ष्म्यै रिद्धिलक्ष्म्यै विद्यालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कल्याणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। कीर्तिलक्ष्म्यै मूर्तिलक्ष्म्यै वर्चोलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्वनन्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। जपलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै व्रतलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैराग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। मन्त्रलक्ष्म्यै तन्त्रलक्ष्म्यै यन्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमो गुरुकृपालक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वेदलक्ष्म्यै नादलक्ष्म्यै शास्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वेदान्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। क्षेत्रलक्ष्म्यै तीर्थलक्ष्म्यै वेदिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सन्तानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। योगलक्ष्म्यै भोगलक्ष्म्यै यज्ञलक्ष्म्यै नमो नमः। क्षीरार्णवपुण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अन्नलक्ष्म्यै मनोलक्ष्म्यै
प्रज्ञालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुवक्षो भूषलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धर्मलक्ष्म्यै अर्थलक्ष्म्यै कामलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते निर्वाणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। पुण्यलक्ष्म्यै क्षेमलक्ष्म्यै श्रद्धालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते चैतन्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भूलक्ष्म्यै ते भुवरलक्ष्म्यै सुवरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रैलोक्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। महालक्ष्म्यै जनलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सत्यलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भावलक्ष्म्यै वृद्धिलक्ष्म्यै भव्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैकुण्ठलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नित्यलक्ष्म्यै सत्यलक्ष्म्यै वंशलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कैलासलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। प्रकृतिलक्ष्म्यै श्रीलक्ष्म्यै स्वस्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते गोलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शक्तिलक्ष्म्यै भक्तिलक्ष्म्यै मुक्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रिमूर्तिलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नमश्चक्रराजलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै नमो नमः। नमो ब्रह्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्र। नारद उवाच। ॐ वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधां दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णु मानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं
इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्रीमहालक्ष्मी विष्णुदेवार्पणमस्तु। अथ श्री महालक्ष्मी अष्टोत्तरशतनाम स्तोत्र। ओम विघ्नेश्वर महाभागो सर्वलोकनमस्कृत मयारब्धमिदं कर्म निर्विघ्नं कुरु सर्वदा। शुद्धलक्ष्म्यै बुद्धिलक्ष्म्यै वरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सौभाग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वचोलक्ष्म्यै काव्यलक्ष्म्यै गानलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते शृङ्गारलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धनलक्ष्म्यै धान्यलक्ष्म्यै धरालक्ष्म्यै नमो नमः। नमस्तेष्टैश्वर्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गृहलक्ष्म्यै ग्रामलक्ष्म्यै राज्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते साम्राज्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शान्तलक्ष्म्यै दान्तलक्ष्म्यै क्षान्तलक्ष्म्यै नमो नमः। नमोऽस्त्वात्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्यलक्ष्म्यै दयालक्ष्म्यै सौख्यलक्ष्म्यै नमो नमः। नमः पातिव्रतलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गजलक्ष्म्यै राजलक्ष्म्यै तेजोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सर्वोत्कर्षलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्त्वलक्ष्म्यै तत्त्वलक्ष्म्यै बोधलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते विज्ञानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। स्थैर्यलक्ष्म्यै वीर्यलक्ष्म्यै धैर्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते स्त्वैदार्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सिद्धिलक्ष्म्यै रिद्धिलक्ष्म्यै विद्यालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कल्याणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। कीर्तिलक्ष्म्यै मूर्तिलक्ष्म्यै वर्चोलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्वनन्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। जपलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै व्रतलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैराग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। मन्त्रलक्ष्म्यै तन्त्रलक्ष्म्यै यन्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमो गुरुकृपालक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वेदलक्ष्म्यै नादलक्ष्म्यै शास्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वेदान्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। क्षेत्रलक्ष्म्यै तीर्थलक्ष्म्यै वेदिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सन्तानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः।
योगलक्ष्म्यै भोगलक्ष्म्यै यज्ञलक्ष्म्यै नमो नमः। क्षीरार्णवपुण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अन्नलक्ष्म्यै मनोलक्ष्म्यै प्रज्ञालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुवक्षो भूषलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धर्मलक्ष्म्यै अर्थलक्ष्म्यै कामलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते निर्वाणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। पुण्यलक्ष्म्यै क्षेमलक्ष्म्यै श्रद्धालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते चैतन्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भूलक्ष्म्यै ते भुवरलक्ष्म्यै सुवरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रैलोक्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। महालक्ष्म्यै जनलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सत्यलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भावलक्ष्म्यै वृद्धिलक्ष्म्यै भव्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैकुण्ठलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नित्यलक्ष्म्यै सत्यलक्ष्म्यै वंशलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कैलासलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। प्रकृतिलक्ष्म्यै श्रीलक्ष्म्यै स्वस्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते गोलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शक्तिलक्ष्म्यै भक्तिलक्ष्म्यै मुक्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रिमूर्तिलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नमश्चक्रराजलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै नमो नमः। नमो ब्रह्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्रम्। नारद उवाच। ॐ वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधां दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णु मानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं
योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणाम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय सो भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः श्रीमहालक्ष्मी विष्णुदेवार्पणमस्तु। अथ श्री महालक्ष्मी अष्टोत्तरशतनाम स्तोत्र। ओम विघ्नेश्वर महाभागो सर्वलोकनमस्कृत मयारब्धमिदं कर्म निर्विघ्नं कुरु सर्वदा शुद्धलक्ष्म्यै बुद्धिलक्ष्म्यै वरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सौभाग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वचोलक्ष्म्यै काव्यलक्ष्म्यै गानलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते शृङ्गारलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धनलक्ष्म्यै धान्यलक्ष्म्यै धरालक्ष्म्यै नमो नमः। नमस्तेष्टैश्वर्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गृहलक्ष्म्यै ग्रामलक्ष्म्यै राज्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते साम्राज्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शान्तलक्ष्म्यै दान्तलक्ष्म्यै क्षान्तलक्ष्म्यै नमो नमः। नमोऽस्त्वात्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्यलक्ष्म्यै दयालक्ष्म्यै सौख्यलक्ष्म्यै नमो नमः। नमः पातिव्रतलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गजलक्ष्म्यै राजलक्ष्म्यै तेजोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सर्वोत्कर्षलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्त्वलक्ष्म्यै तत्त्वलक्ष्म्यै बोधलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते विज्ञानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। स्थैर्यलक्ष्म्यै वीर्यलक्ष्म्यै धैर्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते स्त्वैदार्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सिद्धिलक्ष्म्यै रिद्धिलक्ष्म्यै विद्यालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कल्याणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। कीर्तिलक्ष्म्यै मूर्तिलक्ष्म्यै वर्चोलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्वनन्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। जपलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै व्रतलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैराग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। मन्त्रलक्ष्म्यै तन्त्रलक्ष्म्यै यन्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमो गुरुकृपालक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वेदलक्ष्म्यै नादलक्ष्म्यै शास्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वेदान्तलक्ष्म्यै
महालक्ष्म्यै नमो नमः। क्षेत्रलक्ष्म्यै तीर्थलक्ष्म्यै वेदिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सन्तानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। योगलक्ष्म्यै भोगलक्ष्म्यै यज्ञलक्ष्म्यै नमो नमः। क्षीरार्णवपुण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अन्नलक्ष्म्यै मनोलक्ष्म्यै प्रज्ञालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुवक्षोभूषलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धर्मलक्ष्म्यै अर्थलक्ष्म्यै कामलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते निर्वाणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। पुण्यलक्ष्म्यै क्षेमलक्ष्म्यै श्रद्धालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते चैतन्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भूलक्ष्म्यै ते भुवरलक्ष्म्यै सुवरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रैलोक्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। महालक्ष्म्यै जनलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सत्यलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भावलक्ष्म्यै वृद्धिलक्ष्म्यै भव्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैकुण्ठलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नित्यलक्ष्म्यै सत्यलक्ष्म्यै वंशलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कैलासलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। प्रकृतिलक्ष्म्यै श्रीलक्ष्म्यै स्वस्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते गोलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शक्तिलक्ष्म्यै भक्तिलक्ष्म्यै मुक्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रिमूर्तिलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नमश्चक्रराजलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै नमो नमः। नमो ब्रह्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्रम्। नारद उवाच। ॐ वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधां दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णु मानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च
स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः श्री महालक्ष्मी विष्णुदेवार्पणमस्तु। अथ श्री महालक्ष्मी अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम्। ओम विघ्नेश्वर महाभागो सर्वलोक नमस्कृत मयारब्धमिदं कर्म निर्विघ्नं कुरु सर्वदा शुद्धलक्ष्म्यै बुद्धिलक्ष्म्यै वरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सौभाग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वचोलक्ष्म्यै काव्यलक्ष्म्यै गानलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते शृङ्गारलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धनलक्ष्म्यै धान्यलक्ष्म्यै धरालक्ष्म्यै नमो नमः। नमस्तेष्टैश्वर्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गृहलक्ष्म्यै ग्रामलक्ष्म्यै राज्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते साम्राज्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शान्तलक्ष्म्यै दान्तलक्ष्म्यै क्षान्तलक्ष्म्यै नमो नमः। नमोऽस्त्वात्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्यलक्ष्म्यै दयालक्ष्म्यै सौख्यलक्ष्म्यै नमो नमः। नमः पातिव्रतलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। गजलक्ष्म्यै राजलक्ष्म्यै तेजोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सर्वोत्कर्षलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सत्त्वलक्ष्म्यै तत्त्वलक्ष्म्यै बोधलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते विज्ञानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। स्थैर्यलक्ष्म्यै वीर्यलक्ष्म्यै धैर्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते स्त्वैदार्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सिद्धिलक्ष्म्यै रिद्धिलक्ष्म्यै विद्यालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कल्याणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। कीर्तिलक्ष्म्यै मूर्तिलक्ष्म्यै वर्चोलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्वनन्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। जपलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै व्रतलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैराग्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। मन्त्रलक्ष्म्यै तन्त्रलक्ष्म्यै यन्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमो गुरुकृपालक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। सभालक्ष्म्यै प्रभालक्ष्म्यै कलालक्ष्म्यै नमो नमः।
नमस्ते लावण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। वेदलक्ष्म्यै नादलक्ष्म्यै शास्त्रलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वेदान्तलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। क्षेत्रलक्ष्म्यै तीर्थलक्ष्म्यै वेदिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते सन्तानलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। योगलक्ष्म्यै भोगलक्ष्म्यै यज्ञलक्ष्म्यै नमो नमः। क्षीरार्णवपुण्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अन्नलक्ष्म्यै मनोलक्ष्म्यै प्रज्ञालक्ष्म्यै नमो नमः। विष्णुवक्षोभूषलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। धर्मलक्ष्म्यै अर्थलक्ष्म्यै कामलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते निर्वाणलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। पुण्यलक्ष्म्यै क्षेमलक्ष्म्यै श्रद्धालक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते चैतन्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भूलक्ष्म्यै ते भुवरलक्ष्म्यै सुवरलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रैलोक्यलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। महालक्ष्म्यै जनलक्ष्म्यै तपोलक्ष्म्यै नमो नमः। नमः सत्यलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। भावलक्ष्म्यै वृद्धिलक्ष्म्यै भव्यलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते वैकुण्ठलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नित्यलक्ष्म्यै सत्यलक्ष्म्यै वंशलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते कैलासलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। प्रकृतिलक्ष्म्यै श्रीलक्ष्म्यै स्वस्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते गोलोकलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। शक्तिलक्ष्म्यै भक्तिलक्ष्म्यै मुक्तिलक्ष्म्यै नमो नमः। नमस्ते त्रिमूर्तिलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। नमश्चक्रराजलक्ष्म्यै आदिलक्ष्म्यै नमो नमः। नमो ब्रह्मानन्दलक्ष्म्यै महालक्ष्म्यै नमो नमः। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्रम्। नारद उवाच। ॐ वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेत्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधां दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णु मानन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं
हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभां मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्रीमहालक्ष्मी विष्णुदेवार्पणमस्तु।